भाई सारा बहन, राम राम। मैं सुनील, ते देख रहे हो किसान फोक्स चैनल। फिलहाल आपा गोलवा वाली रोड के ऊपर खड़िया। मैं आज की चन्नाना जा है, कॉलेज स्टैंड चन्नाना जाए रोड पर खड़ा। काफी दिनों सुनना वारी की मंदिरों लेकर गोलवा के बीच का माइन नदी का माइन बदमाशी हो आनिया जानिया का सागे बाबी कु टाइम की, यानी कि अया को टाइम हुआ जी वो तो ट्रैफिक बिल्कुल कम रहे, सुनसान सी रोड रहे, इको दिक्को कोई इमरजेंसी वालों जो भी राहगीर है वो निकल तो रहे ना। अया कैसे टाइम के मायने सिंगल आदमी देखी और उरे बदमाशी करने का किस्सा कई दिनों सुनना मारिया, लेकिन आपा थाने को नहीं बता सका हा, क्योंकि आपने कहना है कि कोई बात ही को नहीं आई सामने की कैमरा थाने शो करके दिखा दिया। अब सीधी सीधी तो बताओ जनाब सेट को नहीं हुआ, इसलिए आज आपने कहना वो आदमी सम आयो है कि जक्का के सागे मारपीट हुई है, वो आदमी सिर यानी आपकी चाचरी फुड़वाया बैठो है, बिका दिवाली करी बतावे है, बिकी चैन खोसी बतावे है, किस्मत के हिसाब हुई भी की बात ने पिसो दे ली हो, रुपयो दे ली हो, वो भी बिका साथ में हो तो वो भी दाएं बाएं कर दियो। बतायो हकीकत पूरी के है, हकीकत बा हकीकत आप आके जबानू जानागा कि बात के है। ठीक है भाई, कि के हिसाब है लूटपाट करें, के हिसाब है आनिया जानिया का सागे बदमाशी करें। तो भाई यह देखिए एक बुलेरो गाड़ी सी दिखे है, ये आदमी को चाचरो फोड़ियो है और इकी चैन चान लूटी, पिसा पैसा लूटे ही। अब आऊं बातचीत करा पा। ठीक है भाई, राम राम भाई साहब, के बात होगी? बात यह होगी कि मैं आ रहा हूँ जना ये मन रुकायो, मैं मोटरसाइकिल रोक लिया, कन रोकता ही एक सागे एक जनो हो वो मेरी चैन का हाथ गाल लियो, मैं की गलती ओ गेला नो मेरा बाटे सिर में मारी, मैं उतर की पकड़ लाई ना, मैं पकड़ की और बैग पकड़ लियो, गेला बैग की डस गला में आ गई, मैं नीचे के लियो बाटा की मारी है, मेरो बैग खोस लेगा, मेरी अपाची मोटरसाइकिल बा खोस लेगा और मेरा सिर फूट रहे पूरो। मैं मार पाया आया, मान बुलाया फोन करके, पुलिस ने ही फोन कर दियो और पुलिस आ रही है, फिर इन पकड़ की राख रखी है जद को मेरे और भाई ने एक लन छोड़ की भाग भी गा। हाँ, भागा, मेरी मोटरसाइकिल भी लेगा, मेरो बैग भी लेगा, मेरी चैन भी तोड़ लेगा। अरे यार गलत ही है। बैग में 60,000 रुपया भी लेगा, वह भी लेगा। हाँ। ठीक है, आदमी ने देख लिया आँखों, मैं आँखों दो तो ये सागा हा और दो या तीन कुंचा कन खड़िया, दो तीन कुंचा कन खड़िया। चलिया तना कोई बता कि चलिया कुल भाई निकलिया नहीं, मैं तो चनाने कोई पिसा लाने गयो, 60,000 रुपया चनानो लेके आयो, मेरा कोई रिश्तेदार ही बैठो और मैं रुपया लेके वापिस आ रहे हो। अच्छा आ रही है घात लगाया बैठा। हाँ, एक घात लगाया तो और झुनू जा रहे हो, झुनू जा रहे। कई बजे की घटना आया? यह बात है 5:30-6 बजे की। अच्छा नेरे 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 की बात। ते कै जना? मैं तो एकलो ही हूं। एक एक हा? ये दो जना तो मोटरसाइकिल पर और दो तीन अठीने कुंचा कन खड़िया। अच्छा आको एरियो कौन सो है? बिजसी। मतलब ये मंदिरों लेके और कठे से तक करे है बदमाशी गोलवा तक। हाँ। राम राम भाई साहब। राम राम। या पूरी घटना क्या हुई, कठों आ रहा थे के हिसाब हुए? मैं चनाना आ रहा हूं, कोई पिसा लेके 60,000। अच्छा ठीक है, तो फिर विजय भी नदी वाला रास्ता में बड़ा ना था। हाँ। नदी वाला रास्ता में मोड़ भी मोड़ आग लगे, दो जना खड़िया बाइक लिया ए भी मंदिर कनु ना ना मंदिर ऊपर मंदिर ऊपर दो जना खड़िया। ठीक है, जना ये मैंने हाथ दियो ना मुँह कोई समस्या होगी ना मैं रोक ली, रोकता ही एक जनो मेरी गलपटी पकड़ी और मैं भी बिन मैं गया पकड़ा गलपटी। मोड़ की बात ही नहीं भी मोड़ ऊपर लगी है, मोड़ ऊपर लगी। हाँ। जो छोटो मंदिर है, एक तो बड़ो मंदिर है, बड़ो बड़ा मंदिर आगे आके गोल हाँ। नहीं मुड़ा हाँ। जना भट्ठे वो छोटो एक मंदिर है, भट्ठे की बात है। अच्छा फिर जना वो गलपटी पकड़ी, मैं क्यों गलपटी गया पकड़े, जना दूसरो मेरा बाठे की सिर में दीनी। अच्छा बाठो हो गया हाथ। हाँ बाठो हाथ में, बाठे की सिर में दीनी। जब मैं भी गया धक्को दियो ना वो मेरी चैन तो हाथ में रहेगी। हाँ। चैन भी हाथ में रहेगी। हाँ। हाथ में रहेगी, मैं उतर की भागण लगी ना, जना वो मेरो बैग पकड़ियो। हाँ। जब मैं बैग भी छुटा गयो, ओजू भाग्यो। हाँ। फिर थोड़ा सो भाग्यो, जना ओजू है मेरे के एक सागे तीन जना और हाथ कुंचा कन खड़िया। हाँ। बे और आगा। हाँ। पांच होगा वे। हाँ। फिर मेरो बैग पकड़ियो, जना मेरो बैग को डस आगी गले का मैं पड़ मरियो, फिर पड़े के बाठा की सिर में मारी है और भी मारी बाठा। हाँ। हाँ बाठा की तीन चार जगह मारी कनपटी तो एमना मारनो ही चावा आगे इजा मुंह पूरी मारी है। हाँ ये तो लाग रही है। हाँ और इजा कोणी पर भी लाग रही है। हाँ। और फिर बैग खोसियो है, बैग खोस की और ये मेरी मोटरसाइकिल लेगी भागा, मेरी मोटरसाइकिल ताली भी लेगा और आपकी भी लेगा। अच्छा अभी बैग में क्या हो? बैग में कपड़ा हर पिसा पिसा कितना? 60,000। अरे यार रकम तो बोली है। अच्छा यो हथायो कहाँ तो? यो ये अठला के वो मंदिर के सगरा एक होटल है। होटल है एक। जना मैं बीजा थाना में भी फोन कर दियो और मेरे भाई लो एक दीपक बिन फोन करियो। मतलब तुरंत ही कर दियो ते? हाँ। अच्छा फोन वा का हाथ कोन लाग्यो वो? फोन को नहीं हाथ लाग्यो। हाँ। तो एक बार तो मेरा सुनो ही। फिर मैं दीपक ने फोन करियो, मैं ऐसी बात हो गई दीपक आयो गाड़ी लेकी। जब बोले क्या कैसा उसके मैं कैसा उसके जना ए मैं बिठा गया ना ए भी जा चाय पीने लग रहा। अच्छा बट्ठे का बट्ठे ही? हाँ। अच्छा बट्ठे का बट्ठे चाय पीने लग रहा ना अन पकड़ लगा ना एक तो हाथ आग और बाकी है भागा एक ना पकड़ की दबोच लियो थे। हाँ। पुलिस का हवाला कर दियो। अच्छा सिर में चोट कती बताइए तारे? अब के 8 टाका है अलग अलग जगह। अरे यार ज्यादा ही लग गया। हाँ। सागे भी करता होगा ना तो अब साहब वही चीज को तो बेरो। चलो बूझा काम है लकड़ियां काम है। हाँ। ठीक है लकड़ियां कोई करूंगा। ई गाड़ी वाला साहब बदमाशी क्या करी थे? अगर सागा मत तो देखो साहब करी को ने अब एक छोरो हो रहा मेरे सागा। हाँ। बन बात बिगाड़ी पत्थर मेरा बन पेट पे मारी लात। हाँ। पेट पे मारी जना भाई वो बोले खड़े हो बोले पूरा चोरी चारी करना बोले डाको डाला ना आगा मेरा फोन भी गायब हो गो और पीसा हाँ थोड़ा। तो तेरा सागाड़ा ये तेरा पिसा गायब होगा और फोन गायब होगा और तेरा ही सागाड़ा कर लेगा? मेरा सागाड़ा कर लेगा कर लेगा। तो यार झूठ बोल तो लगा यार। यार मैंने एक बात बता, जब तू बदमाशी नहीं करी है और तेरा सागाड़ा बदमाशी करी है, तेरे सुन ले पहले मेरी बात सुन ले, और तन्ने भी वह तेरो भी सामान लूट के लेगा जना तू आया बता जना वह सागाड़ा कड़िया तू तो मेरे तो तेली समझ में को नहीं यार भाई। लकड़ियां उबरा दो लागे। अरे इन्हें छोड़ तू ई मामले में तू गुस्सो का है मना आया बता दे बस। मैं सुते पड़े हो रोड। मैं चाहूं कि देख पुलिस आसी अब पुलिस वाला आपके हिसाब हैंडल करेगा तो सगली साची भी बताओगे। मैं सच्ची बता अपनी ऑडियंस अगर सत्य बताते हो ना मार दो पण जो बात है ना बा बताऊं मैं ना बता। ठीक है मैं हसू आयो बाकरा गाड़ी खड़ी है बस अगली बात बता दे तू मैंने इतनी बता दे तू आके सागे के हिसाब पूछो रे। अरे हिसाब अब भाई देखो मन मेरा कॉन्ट्रैक्ट ही को नहीं भाई हूं। अरे गाड़ी वाले का सिर का फोड़ो बा बता दे। मैं आया होटल पे दे मैं बात बताऊं सीधी चाहे कानो भाई जी है होटल वालों बन बोलिए छत बाल के गए गया नील रात ने वही बता दे बता एक बोले घरा मत पिए पूरा बन के घर है बाकी लुगाई खत्म हो गई बोले घरा मत पिए मो ठीक है मैं गेलम पी लूंगा मेरी मैं पीर मेरी 3-4 दिन की नींद हो रही पूरा आगे आंख लाग गई एकदम ही मिच गई। अरे गाड़ी वाला के सागे बदमाशी क्या करी? सुनो तो मेरी बात है बाद में यो भाई 4-5 बजे से आयो कै बजे आयो यो कौन बेरो मैं सुत्यो पड़ो है रोड का है साइड में है किनारो को नहीं हो ए किनारा या धोल की पट्टी है इतना सुत्यो पड़ो है लंबा प्रसाद है मैं भी इब के करूं हिम्मत को नहीं मेरी सब तोड़ रहा हूं मैं भी इब वो भाई एक और हो मेरे सागे वो सुल्ताना है वो के काम करो मने यो कौन मेरो एक आगा हाथ दियो के करियो के नहीं करियो मना हाथ दियो बोले मेरे मारी पेट पर लात की भी तेरे सागड़। हाँ बन मारी पेट पर लात की मार के बोले खड़े हो बोले और गाल काटो भाना की माया की गाल काटो गाल काटी ना खड़े हो गए के बात है बोले है बात है यो भाई है बोले यो पैसा पासा भी लेगो फोन भी लेगो तेरा बोले सो काम ओ गाड़ी वालो। हाँ अच्छा मैं खड़े हो गए मैं भाई आके गेल बाकी ई गाड़ी वाला के। हाँ हाँ पूरे तई गेल आयो बाकी फिर गेल आयो वो बन पकड़ लियो आडे पकड़ गया भट्ठा उठेगी मारी सिर में तेरे सागल। हाँ फिर ई की चैन कौन तोड़ी? चैन भाई तोड़ी तोड़ी चैन को मन बेरो ही करने देखो कौन बेरो कौन बेरो आई बात है। आई बात है। तो अब तू सागा में आगो ना वागा तू पिट गो। मेरी बात सुनो पूरे दिन के 4 बजे दौड़ करन वाला छोरा वाह आया है आगे मोले भाई या मोटरसाइकिल देखो मेरे तो मदद को ना या पकड़ो और या ले जाल के होटल पर खड़ी कर दो दौड़ वाला छोरा। हाँ वो होटल पे खड़ी है मतलब तू आके सागा बदमाशी कौन करी तेरे सागड़ा करी है। हाँ आई बात है ना तो आदमी हबान जाना है ना तू दोनों तीनों जितना छोरा सागा एक छोरो एक हो बिन जाना है तू और वो ही करके गया बदमाशी वो ही करके गया। अब बता तू आया का मैं दिख रहा हूँ ताने को यार दिखणु तो कौन लागे लेकिन तने एक बात बताऊं मेरी बात सुन। मैं ताने बताओ मेरी बात सुन। हाँ। देख संगत को असर तो आवे ना संगत को तो आवे आवे ना। अब तू तेरी चलो गुंटी पानी जो कुछ है तेरो एंजॉय जो करना वो करया तू करया ने लेकिन अब वो तो माल भी लेगो और तेरा जूत का लागो। गलागो ना। अरे पुलिस केस होसी, पुलिस भी आने वाली है, पुलिस ने बुला लिया। बन पकड़ो मेरे के दंड मांगा पुलिस, मेरे के दंड मांगा। दंड तो भाया तू शामिल हो भी, शामिल कौन है? मैं अगला मन तो या कही बोले तेरा फोन लेगा और पैसा लेगा काट के 22-23 हजार रुपया। हाँ तेरा भी 22-23 लेगा, 60 हाँ का लेगा बताऊं मैं, दोनों का ही लेगो, दोनों का ही लेगो। अच्छा तेरे तो डबल काट ठोकर दियो, जूत और गलवा दिया दिखे तेरे, गलवाई दिया, फोन भी गयो। ले यार कर ले बात, फोन भी गयो। मैं रात ने उरा कोई लकड़ियां गड्डी ही बल लगा के उरा आयो, आशी गए डो एक दिन पहले परसों। लंबो चला मतलब? हाँ लंबो चालू। मैं आशी आयो उरा लगा के गड्डी, माँ ए यो कौन सो बाकरो, बाकरा लगा के गड्डी सीधो कान्ना कन आयो, उरा एक बोन माख्यो छतो बाल के कानो कानो होटल हो जानो तो बहन न जाना तो भी ढूंढना देखा मिल की जरूर आऊं बताओ। कानो यो छतो बालियो एक छतो बाल के यार पाछा उरा मोड़ में आके साली आंख तो मिचनी है, 4-4 दिन हो, 4-4 दिन हो जाए। माखो भी खायो कि कोई माखो बालियो बतायो उनते माखो? और मक्खी भी खाई मन, तन मक्खी भी खा गई? अच्छा वो रसी खा गई। तो मक्खी कहाँ तोड़ी थे? मक्खी तो ये बहुत छतो वो तोड़ दियो शहद के चक्कर में, क्या बाल दियो बन बिना मतलब में आलो मो ले रहा है किक्कर। हाँ अच्छा भी किक्कर में आगो जाते बिन बाल दियो बाले, ठीक बात है। रे तो मन्ना यहाँ बताइए गाड़ी पच्छे मेरी उरा आगे आंग मिचकी देखो, मेरी ये पजामी पट रही है और ये देख उरा लाग रही है पक्का टकना का माटी लाग रही है देख। हाँ, लाग रही है, लाग रही है, लाग रही है। यार छुलगा पड़गा उरा पड़गा नींद आ गई, नींद आ गई मोटरसाइकिल पर भाई, नींद आ जा देख 4-4 रात की नींद हो जाए, दिन की नींद हो जाए आ गई उरा सोगा एक भाई और मैं सारा। अच्छा वो कठिन गयो तो वो उरा दया भाई का गेल भाग्यो, मेरा साला पेट पे मारी लात की। कौन मारी तेरा आई? वो छोरा मारी मेरे सागो। अच्छा सागड़ो यार सुते सुते मार दी गया हम? सुते डा का मारी मेरे लात की। क्यों? मैं बहन जो डाको डालना आ रहे हैं बोले डाको के डालेंगे वो रुपया हा फोन आ वो सब मेरे को फोन को है कड़े को तो वो पदमपुरा का मान लो थे और थे भी मन गोठड़ी को है बहन तो पदमपुरा बगी बगा बाप की और मेरा बाप की दादी मारी दादी रिश्तेदारी बहन है। अच्छा बा मोटरसाइकिल कौन सी है थाली? मोटरसाइकिल स्प्लेंडर है कड़े वो होटल पर खड़ी है दोनों मोटरसाइकिल है भाई के भी खड़ी है बड़े पकड़ के लेके आ मैं या मोटरसाइकिल खड़ी है भाई फोन को गेलो गलो वो दोनों देख मोटरसाइकिल ले जाओ आगलो आपकी। सही बात है, सही है। फोन है पीछा हमारा पैसा भी है हमारे कन लकड़ी बैग भी ले गई नहीं पैसा भी है हमारे कन भाई उनको भी कोई गलो को फोन को भी कोई गलो को नहीं बताओ करांगे तो तुम नहीं बता तेरा ये एक बात बता। उम्र ने देखा जा तो ज्यादा उम्र को कौन लगा? मैं 23 साल को हूँ। 23 साल को यार तुम देखा ना यार लग गई को नहीं यार कि तू इतनी मेहनत करे क्योंकि तू तो करूँ मैं मेहनत है। मैं 15 साल को लाग गया, मेरी 2 साल की माँ मर गई, 2 साल को मैं छोटो सो मेरी माँ मर गई। मेरे बाप के साथ रहता हूँ मैं ज्यादा, पहले ट्रैक्टर चलता पछे पिकअप ले आया, पिकअप ले आ गया बेच बाज के मैं दुबई चल गो, दुबई जाके बड़े 3 साढ़े 3 साल लिए ऑटो आ गया। अच्छा दुबई भी कमाया तू? ये करा दो वीडियो ते पूरो देखियो है थान के लागे थारा सुझाव कमेंट बॉक्स में दियो। एक तरफ तो वह है जो के सिर कमाई बताई गई है कि पत्थरों सिर फोड़ो है और लूटपाट करी गई है, दूसरी तरफ यह बताई गई है कि वो तो सागाड़ा हा बह करके गए हैं। तो थाने के लागे है वीडियो थे पूरो देखियो है थारा सुझाव जरूर दियो कमेंट बॉक्स में और वीडियो ज़्यादा से ज़्यादा लाइक करियो शेयर करियो और जो भी भाई चैनल पर नए जुड़े अपने चैनल ने सब्सक्राइब कर लियो।